राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर भाई एक बहुत सुंदर सी कहानी लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लागी, के सीखण ने मिला। तो भाई एक जमींदार था, उसका थोड़ी सी जमीन थी, लेकिन वो काम धंधा कुछ नहीं करया करदा। वा थोड़ी सी भी जमीन वो भाई बोया कोनी करदा। अर कद आया करदी उसना काम करदे आण, खुद तो पाणी का गिलास भी लेके नहीं पिया करदा। तो कड़े खेत बावा था भाई, इतना हरकती था। तो उसके भाई इन हरकतां तै बिना काम करे भाई खाण नै कित तै आवै। तो उसके घर आली कहंदी, अक न्यू कुकर काम चालेगा, तो हाथ पै हाथ धरे बैठा रहवै है, बता न्यू कड़े तै खाण नै आवेगा। वा जो कुछ कर लेंदी बेचारी कर लेंदी। तो भाई बिना करें तो भाई न्यू कहा करें भरे कुएं रै तै ज्यां। जो वा थोड़ी सी जमीन थी उसके पल्ले, वा भी उसने बेच दी भाई। तो फेर उसके घर आली कहण लाग गी, अक क्यूकर काम चालेगा न्यू, अक घर के बारणे या गां बंध रही है, अर या ब्यावेगी, इसने भी गेरण नै चाहिएगा कुछ, अर कड़े तै आवेगा खाण नै न्यू, कर लिया कर कुछ। वा जमीन थी वा भी डगा दी, थोड़ा बहुत मैं कर लिया करदी। तो कहे सुण्या तै भाई वो तैयार हो लिया काम करण खातर। तो चल्या गया वो काम धंधा टोहण खातर। सारे गाम में हांड्या भाई, गाम आले सारे जाणे थे उसने, अक जिसा यू भाई काम करण आला है, किसे ने नहीं काम दिया भाई। के काम देवे थे, सबने बेरा था भाई, यू कड़े काम करे था, यू फ्री में दिहाड़ी लेवेगा, काम कुम यो कुछ करे नहीं, इसा काम करण आला होंदा रे। तो यो अपनी जमीन बेच के क्यों खावे रे? तो न्यू सोच के भाई किसे ने काम नहीं दिया, क्यों खामखा ही दिहाड़ी दी बिना बात की। तो आ गया घरां। तो उसका घर आली तै लाग गया कहण, अक मैं तो सारा गाम में हांड आया, अर किसे ने काम नहीं दिया मेरे तै तो। सारे न्यू बोले, भाई तू कड़े धन धन करे था। बोल्या, मैं इब के करूँ? फिर वा घर आली कहण लाग गी, अक करणा तो पड़ेगा कुछ, और न्यू के भूखे मरांगे? अक चल ठीक सै, करणा तो पड़ेगा, तेरी बात भी ठीक सै। फिर बोल्या, मैं गाम में तो मन्ने काम मिलता नहीं, मैं न्यू करूँ, किते शहर में जाके ना भाई काम करके ल्याऊँ, अर इतना मन्ने भाड़ा चाहिए, भाड़ा कित तै ल्यावेगी तू? भाड़ा ल्या के दे दे मन्ने, तो काम मैं करके ल्याऊँगा, या मेरी गारंटी रही। तो उसके घर आली भी राजी होगी, अक चल काम की हाँ भर ली, अर कमा के ल्याण की भर ली। तो अब भाई सेठ पै चली गई 100 रुपये लेण। तो जाके बोली, अक सेठ जी, 100 रुपये चाहिए हमने। अक 100 रुपये तो तन्ने चाहिए हैं, देवेगी कित तै? तेरा घर आला काम करदा नहीं, जमीन थी वा बेच दी तमने, तू देवेगी कड़े तै? तन्ने 100 रुपये तो दे दूँ। तो वा कहण लागी, अक जी, या मेरी जबान है, अर बोल्या, 100 रुपये मैं तेरे ब्याज समेत दे के जाऊंगी। बोल्या, चाहे मन्ने अपनी गां बेच के ना देणे आओ, फिर तेरे रुपये मैं जरूर दे के जाऊंगी। तो ब्याज के लोभ में सेठ ने दे दिए 100 रुपये। तो लेके आगी, अक ले 100 रुपये, अर जा बोल्या, कमा के ल्याइए, चल्या जा। तो अपना चल्या गया घर तै, रोटी बंधवा ले गया। तो चलदे चलदे उसने भाई अंधेरा हो गया। तो रोटी बंधवाई थी, वहाँ बैठ के खाण लाग गया एक पेड़ के नीचे। अर सोच्या, अक आड़े विश्राम कर लूँ, अर तड़के उठ के ना, अर किते शहर में चल्या जाऊँगा, टोह लूँगा काम धंधा। तो फिर बैठ गया, रात होगी, रोटी राटी खा ली, लोट गया। तो फिर एक पंडित भाई किसे जजमान के तै जीम के आया था, अर खूब राजी हो रहा वो, खूब उस तै भाई दान दक्षिणा मिल रही थी, तो जमा राजी होया जावे था। तो कहण लाग गया भाई जमींदार, अक पंडित जी, कित गए थे? बहुत खुश दिखाई दे रहे हो आप तो। तो फिर वो पंडित भी ओड़े बैठ गया, अक भाई के गया था, आज तो बोल्या इसे बढ़िया जजमान फेटे, अर जमा मौज कर दी भाई, खूब तो बढ़िया उन्होंने भाई भोजन बनाया मेरी खातर, अर खूब दक्षिणा दी भाई, 500 रुपये दिए अर दो चांदी के सिक्के दिए। अर बोल्या, घणे दिन हो गए पंडिताणी ने कहंदी ना, मेरी टूम बनवा दे, मेरी टूम बनवा दे। अर बोल्या, उसकी टूम भी बन जाएंगी, अर आज तो भाई मौज होगी जमा। तो बोल्या, ठीक सै पंडित जी, बहुत बढ़िया बात होई है, तो आप तो जमा मालो माल हो गए। तो फिर पंडित पूछण लाग गया उसने, अक भाई तू कित तै आया है, कुकर के आड़े कुकर डेरा ला रहा है तू? तो फिर सोच साच के ना उसने जमींदार ने, अर भाई उसने झूठ बोल दी, मजाक मजाक में झूठ बोल दी उसने। अक पंडित जी, मैं तो बोल्या के आ रहा हूँ आड़े, किसे ने बोल्या बताई है, अक इस पेड़ तले बैठणा तै, अर बोल्या रुपये दूणे हो जाएंगे, मैं तो अपने रुपये दूणे करण आ रहा हूँ। तो पंडित का भी लोभ आ गया, अक तेरे धोरे 500 रुपये हैं अर दो चांदी के सिक्के हैं, अक क्यों नहीं रात रात मैं भी आड़े डट जाऊँ, तेरे भी दूणे हो जाएंगे, अक 500 रुपया के 1000 रुपये बन जाएंगे। तो आ गया उसका भी लोभ, उसकी बातां में आ गया वो। तो दोनों लोट गए बतला बतलू के ना, वो पंडित खा रहा था घणा, तो उस पर सीधा लोट्या नहीं जावा था जमीन पर, एक थोड़ा सा खड्डा सा था, वो उसमें लोट गया भाई। वो जमींदार उड़ै लोटे रहा था, तो रात नै जावे थे उड़ै को चोर, चोरां नै देख लिया भाई, यो जमींदार उड़ै लोट्या। अक हाँ, जरूर इसकै धोरै किमे न किमे पावैगा भाई, खसोटां इसनै। तो कहण लाग्गे, अक भाई जो कुछ भी ले रहा है, अब ल्या काढ दे, ना तो मारांगे तन्नै। जमींदार नै सोच्या कि भाई ये तो आच्छा फंस्या, 100 रुपये थे धोरै, अर भाई ये तो कोनी छोड़ैं बोल्या। तो जमींदार कहण लाग ग्या, अक भाई मेरे धोरै तो बोल्या 100 रुपये हैं, के करोगे बोल्या इनका, के बांडा आवैगा थारै चार जण्यां कै? रुपये तो बोल्या मैं घणे बता दूंगा तन्नै। बोल्या बता दे फिर कड़ै हैं, तेरे कोनी लेवांगे। अक रुपये तो मैं बता दूंगा, लेकिन मेरी भी बोल्या एक थाप सै। बोल्या 100 रुपये तो हमनै मेरे तै देणे पड़ेंगे जब बताऊंगा। तो उनका सरदार था जो उसनै हाँ भर ली, अक ठीक सै भाई, तू बता दे कड़ै हैं रुपये, बोल्या तन्नै 100 रुपये दे देंगे हम। अक देखो पंडित लोट रह्या। तो पंडित कानी इशारा कर दिया भाई जमींदार नै, अक इसकै धोरै घणे रुपये हैं, चांदी के सिक्के ले रह्या है। तो वो पंडित धोरै चले गए, अक पंडित जी काढ दे जो कुछ माल ले रह्या है। पंडित जी नै तो भाई डरदे नै दे दिए, 500 रुपये थे, दो सिक्के थे, वही ल्याया था, तो ले लिए भाई सारे चोरां नै। तो फिर पंडित तो भाई बहुत पछताया, अक इसतै तो अच्छा घरां ए चल्या जांदा, दूण के ये जुणसे थे ये भी खिसुआ दिए। तो फिर भाई जमींदार कहण लाग ग्या, अक भाई द्यो मन्नै भी 100 रुपये, तमनै बोल्या थाप करी थी। तो वे भी भाई अपनी जबान के पक्के थे, उन्नै दे दिए 100 रुपये। अक ले भाई तू भी के याद राखैगा। तो हो गए जमींदार धोरै 200 रुपये, कुछ करणा नी पड़्या, एक थोड़ी सी भाई झूठ बोली उसनै। तो अपणे दिन लिकड़ आया, 200 रुपये लेके ना, अर उल्टा आ ग्या घरां। तो देख्या उसकै घर आली नै, अक ओहो, डाकी तो चाल्या आण लाग रह्या है, यू किसके कमावै था, कड़ै कमा के ल्यावै था यू, पता की दूर तै बरड़ाण, अक आ जा, अक कमा ल्याया, रात रात में कोनी बोल्या डट्या गया, 100 रुपये और बोल्या तन्नै खामखां ए उधारे चढ़वा दिए, अर आ ग्या बोल्या, के कमा ल्याया तू इतनी बार में? तो भाई जमींदार कहण लाग ग्या, अक मैं कमा ल्याया, तू शांति राखैगी जब ए। तो आके ना भाई उसनै 100 रुपये उसतै दे दिए जमींदारणी तै, अक ले बोल्या ये 100 रुपये, अर दे आइए बोल्या ये सेठ के, अर बोल्या देखिए 100 रुपये और हैं मेरे धोरै। बोल्या 100 के 200 कर ल्याया मैं, 100 कमा ल्याया। तो भाई अब देख के ना रुपयां नै भाई उसकी घरआली बहुत खुश होई, अक ओहो कमा तो ल्याया 100 रुपये। अक बोल्या इब के करेगा फिर? बोल्या इब फिर जाऊंगा कमाण। तो फिर अपणे फिर चल्या ग्या, तो फिर ले ग्या रोटी बंधवा के ना भाई उसे रूख तळै जाके ना डेरा ला लिया। जाके ना रोटी राटी खा ली, भाई लोट ग्या, नींद सी आण लाग गी। तो इतणा में फेर वही चोर आ गए। चोरां नै भी देख्या, अक भाई, बोल्या, यू तो आदमी आच्छा है। बोल्या, यू जब देखां हां आड़ै पावै है, के बात सै, किमे न किमे बात सै, बोल्या। तो फेर वहां गए जमींदार धोरै, बोल्या, भाई, तू बोल्या आड़ै रहा करै के, आड़ै के करया करै तू? बता बोल्या हमनै, किमे न किमे बोल्या बात सै, रोळ सै बोल्या किमे। तो फेर भाई, फेर खेल दी उसनै तो चलाकी, जमींदार नै तो चोरां गेल्यां भी। अक भाई, मैं बोल्या आड़ै ज्यां तै आया करूँ, मैं आड़ै अपणे रुपये दूणे करण आया करूँ। बोल्या, अच्छा, अक आड़ै सोण तै रुपये दूणे हो ज्या? बोल्या, और? बोल्या, मैं रोज आऊँ हूँ अर रोज दूणे करके ले जाऊँ हूँ, जितणे ल्याऊँ हूँ, इतणे बोल्या दूणे करके ले जाऊँ हूँ। तो बका दिए सारे, अर सारे चोरां कै जच गी, अक सच्ची ए बात कहवै है। तो फेर उन्नै भी सोच्या, अक भाई, फेर तो आज हम भी न्यूए करांगे। बोल्या, हम एक बार चोरी कर ल्यावां, अर फेर आके ना हम भी अपणे नै दूणे करांगे। ठीक सै भाई, कर लियो, बेशक तै देख लियो भाई, मेरे तो रोज दूणे होवैं हैं, थारे भी होवेंगे, थारे क्यों नी होवेंगे? आड़ै बोल्या कुछ इसा सत पता बताया है बोल्या किसे नै स्याणे नै। तो भाई जच गी उनकै जमींदार की बात। तो चले गए चोर तो चोरी करण। अच्छा धन माल भाई चोर ल्याए, आगे फेर उसे रूख तळै। तो आके ना भाई धर दी पंडोखड़ी धन माल की, अक भाई सो जाओ। अक ठीक सै भाई, सोणा है इब तो, चोरी करे ल्याए, जो काम हमनै करणा था वो करे ल्याए। थोड़ी बहुत बार में भाई उन्नै नींद आगी। जब वो जमा गहरी नींद में सो लिए, तो भाई जमींदार तो क्यां नै सोवै था। तो ठा के ना भाई वा धन की पंडोखड़ी अर अपणे भाज आया घरां। आके ना भाई घरआली तै दिखाया, अक देख बोल्या मैं धन कमा ल्या, तू न्यू कहती कमांदा कोनी, कमांदा कोनी। अर बोल्या देख मन्नै इतना धन कमा दिया बोल्या एक सेत्ती, तेरा घर भी बण ज्यागा, किम्मे ले लिए, किम्मे खरीद लिए तू। तो उसकै घरआली भी बहुत राजी होई उस धन नै देख के ना। तो कहण लागी, तू किसे की चोरी चारी तो नी करके ल्याया? अक बोळी है तू, मैं क्यां नै चोरी करूँ था? तन्नै दिखूँ मैं इतना खुबायत करणी आदमी? अक मैं चोरी करूँगा, चोरी करके ल्याऊँगा। अक बोळी, मन्नै तो पाया है यू धन, अर भगवान नै दिया है मेरे तै। तो बहुत खुश होई। तो उन्नै भाई सुथरा हा घर बणा लिया, गां म्हैंस ल्याए, सारी चीजां के भाई ठाठ हो गए, नौकर चाकर हो गए, तो सारा उसकी चर्चा होण लाग गी। अक देख कितना हरकती आदमी था, अर कुछ नहीं था इसके धोरै कहण लग, अर आज यो भाई गाम में नामी गिरामी अमीर हो गया। तो सब भाई उसकी चर्चा लाग गए करण, अर सब भाई उसकी इज्जत लाग गए गाम में करण, पीसे गैल इज्जत होवै है। तो फेर गाम में भाई सरपंची का इलेक्शन हो गया, तो इलेक्शन में उठ लिया। तो गाम के भाई उस तै बहुत खुश थे। तो किसे नै भाई यो सेध्या तो करदा नहीं, लेकिन वो हरकती था बस, या उसमें कमी थी। फेर तो भाई उसकी हरकत भी टूट गई, सब किमे ठीक हो गया पीस्यां के गैल। तो फेर वो इलेक्शन में भी भाई जीत गया वो। तो फेर भाई जमा ठाठ हो गए उसके सारी चीजां के, तो सरपंच बन गया गाम का। तो फेर वो भाई बढ़िया बढ़िया काम लाग गया करण, सुथरे न्याय लाग गया करण। अक हे भगवान, तन्नै मेरे तै दिया है, तो मैं यू भाई, तो यू धन मैं जितना भाई मन्नै लिया था, इतना मैं पुन्न दान करूँगा, तो मैं अपणे ऊपर यो कर्जा नहीं चढ़ांदा। तो फेर उसकी पूरी इज्जत होगी गाम में, भाई भेदभाव नहीं राखे किसे के गैल भी। तो एक आच्छे माणसां में भाई उसकी गिणती आण लाग गी। तो बताइयो भाई आपनै किसी लागी या कहाणी। तो देखो भाई, हरकती आदमी का भी न्यू कहा करैं रामे रुखाळा है। अर भाई न्यू कहा करैं जिसनै बोल्या चूंच दी है तो वो चुग्गा भी देवैगा। उसनै खुद कदे किमे नहीं करया। फेर कुछ जमीन भी खरीद ली भाई, तो उसका आमदनी भी होण लाग गई भाई। देखो उसका काम भी चाल गया और उसनै भाई इसे जन्म में वो कर्जा भी तार दिया, तो मैं आड़े तार के जाऊंगा। तो फेर वो भाई सारा उसनै इतना पुन्न दान में ला दिया गरीबां के, जितना भी भाई उसके धोरै फालतू पीसा होया, बिना करे तो न्यू कहा करैं भाई भरे कुएं रित ज्या। तो फेर उसनै भाई थोड़े बहुत किमे पां लाए, कुकरे भी लाए हों भाई, झूठ साच बोल के ना, तो उसका भाई कुकरे गुजारे लायक काम हो गया। तो बताइए आपनै किसी लागी या कहाणी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।